सर, थोड़ा सा आगे। सर, आप पीछे आ जाइए। सर, हत्थ नहीं आया करदा मेरा, फोटो तो खिच्चन दे मैनू। बहन पद्मा सहदेव जी, ये अमर, सारे बोले जरा। बहन पद्मा सहदेव जी, दो बार बोला अमर। अज्ज बड़ा खुशी दा ध्याड़ा ऐ कि अज्ज साढ़ी स्वर्गीय भैन पद्मा सहदेव, जेह्ड़ी साढ़ी जम्मू कश्मीर दी पैह्ली लेडी ही पोइटर, कविता लिखदी ही, बड़ा डोगरी बिच बड़ा उं'दा पकड़ ही। अज्ज उं'दे नांऽ उप्पर जेह्ड़ा साढ़ा वुमेन पीजी कालेज ऐ गांधीनगर आह्ला, उं'दे नांऽ उप्पर रक्खेआ गेआ ऐ। और एह् साढ़ी सरकार दी, और में आखगा कि साढ़े आदरणीय प्रधानमंत्री जी और होम मिनिस्टर जी, उ'नें इक ऐसा वातावरण बनाया पूरे जम्मू कश्मीर च कि जेह्ड़े बी साढ़े चाहे शहीद हे, चाहे जेह्ड़े बड़े-बड़े स्कॉलर हे, जां जि'नें देश वास्तै, समाज वास्तै बड़ा कम्म कीता दा, पूरा अपना जीवन दित्ता दा इस मां भारती वास्तै, उं'दा अज्ज स्कूलें दे, कालजें दे नांऽ जां सड़कें दे नांऽ जां चौकें चौराहें दे नांऽ उं'दे नांऽ उप्पर रक्खेआ। सिर्फ जम्मू च गै निं ऐ, जम्मू प्राविंस, कश्मीर वैली च बी पूरे जेह्ड़े, चाहे ओह् कश्मीरी समाज च हे, चाहे ओह् कोई दूए समाज च हे, चाहे ओह् फौजी हे, चाहे सिक्योरिटी फोर्सेस दे लोक हे, कालेज, एह् बड़ा इक अच्छा कदम जेह्ड़ा साढ़े आने आह्ली पीढ़ी ऐ, जेह्ड़ी साढ़े नौजवान, उ'नें बी पता लगदा कि अगर अज्ज इं'दे नांऽ उप्पर कालेज जां कोई चीजें, सड़कें दे नांऽ रक्खे न, चौकें दे, ते आने आह्ले समें च जेह्ड़े नमें बच्चे अज्ज अग्गें अग्गें बधे करदे न और ओह् बी एह्दे उप्पर ज़्यादा कम्म करङन समाज वास्तै और देश वास्तै और देशभक्ति वास्तै। में इक बारी दोबारा अपनी स्वर्गीय जो भैन ऐ पद्मा सहदेव, उ'नेंगी चरणें च नमन करदा होआ कि ओह् अपने, भगवान अपने उ'नें चरणें च रक्खै। उ'नें पूरा जीवन इस मां भारती वास्तै, इस देश और समाज वास्तै, सिर्फ हिंदुस्तान ही नहीं, बाहर भी बड़ी जगह ओह् गेइयां न, बड़े-बड़े उ'नेंगी इनाम मिले न। उ'नेंगी इस तरह आने आह्ले समें च, उस टाइम जिसलै कोई सोची नेईं हा सकदा कि साढ़ी कुड़ियें गी जां मातृ शक्ति गी बाहर निकलने दा मौका मिलदा हा, लेकिन असें, मी आखने कोई गल्ल नहीं ऐ कि जिन्नियां बी साढ़ियां, चाहे ओह् मातां न, चाहे भैनां, चाहे लड़कियां, बड़ियां पढ़ियै लिखियै, बड़ी बड़ी डिग्रियां करियै घर गै उ'नेंगी अपना घरा गै नहीं बाहर निकल दिंदे। सिर्फ उ'ऐ कम्म अपना चुल्ली चौके दा गै करांदे हे। लेकिन अज्ज इ'नें अज्ज इस नांऽ रोशन कीता ऐ। इं'दी प्रेरणा कन्नै मिगी बड़ा लगदा कि आने आह्ले समें च बड़े हारे बच्चे साढ़े इत्थै वुमेन कालेज च गै अजकल साढ़ियां बच्चियां सारियां ग्रांऽ दियां ट्रेनिंग लै करदियां न। में दिक्खेआ करदा, कुछ शक्ति नारी दे नांऽ उप्पर। तो इस तरह आने आह्ले समें च कोई ऐसा फील्ड नहीं अज्ज हिंदुस्तान च जित्थै साढ़ियां बेटियां जां साढ़ियां भैनां नहीं हैन, चाहे ओह् फाइटर न, चाहे कुतै होर न, हर फील्ड च। में अगर जम्मू शैह्रै दी गै गल्ल करां, बड्डी बड्डी पोस्टें उप्पर अज्ज चाहे प्रिंसिपल साहिबा साढ़ी बैठी दी ऐ, साढ़ी कमिश्नर म्युनिसिपल कारपोरेशन ऐ अवनी लवासा ऐ, चाहे होर बड्डे बड्डे डीसी साढ़ी कठुआ ऐ, अपना सांबा ऐ, में किन्ने नांऽ गनाई सकना कि जेह्ड़ी अज्ज साढ़ी मातृ शक्ति ऐ और जेह्ड़ी साढ़ी बच्चियां न कि अज्ज लीड करा करदियां न। लेकिन एह् प्रेरणा लेंदे होए मिगी बड़ी उम्मीद ऐ कि आने आह्ले समें च होर बी साढ़ी